ताकि सेना उमर जड़ो मानू बाखिर में जो थो तो हुज़ैफा का मालूम कया हुज़ैफा का मालूम कया केड़ा मानू जिनके मोहम्मद करीम अलैहिस्सलाम मुनाफिक करार दिनवा और सेना उमर के उन पे बधाए सेना उमर फरमाइंदा आखिर में फैसलो कयो की खबर पवे फरमाइंदा मदीने में को मानू फौज थी तो होयो एकड़ा त पक्का पुख्ता ईमान वाला दीन वाला मानू वा पर एकड़ा एड़ा मानू होया जिनके बारे में पूरी खबर कान हुंदी हुई पूरी जान कान हुंदी हुई फरमाइंदा जने उन जे फौजगी की खबर मिलदी हुई मानू हुंजे जनाज़े दिल करदा होया पर सुनो उमर फरमाए तो अमरी हुज़ैफा के बोलिंदो किसात सही हुज़ैफा इने जे जनाजे में शरीक थे तो यान पर मैं टुकड़ो एड़ो नीम आयो मदीने जे गलियन में मदीने जे पाक शहर में करे मानू जे मौत की खबर हरी वई फिलाने मानू जो फिलाने टाइम ते जनाजे जी नवाला फरमाइंदा मुके खबर हुई मुके अंदाज़ो हुयो मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जो प्यारो सहाबी हुज़ैफा अक्सर मस्जिद में बैठो हुयो फरमाया तो अजरे फिलाने मानू जे जनाजे रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अभी दोस्तों और मग़रिब नमाज का हैसियत है तो माशाअल्लाह बड़ा कीमती खिताब आपको दिया चुकायो अल्लाह रसूल जो काफ़ी सारियूं ॻाल्हियूं मूं ताईं नवां ताईं पहुची चुकियूं आहिनि आओ तमाम दिल से दुआ करूँ तो अल्लाह ताला मुखे वहाँ के इन मिलनी नसीहतन के मथा अमल करने तौफीक अता फरमाए इंशाअल्लाह नसीब आऊँ बिंतिहाई इख्तिसार सा सूरे आल इमरान जो चंद आयतूं उन जो तर्जुमो ए उन की मुख्तसर तशरीह करे इंशाअल्लाह गुफ्तगू के ख़त्म तो क्या सब का पहली गाल हिकिड़ी ॻाल्हि यादि रखी छॾिजो दुनिया के डॉक्टर वटि असीं वञूं था तबीब जे साम्हूं वेहूं था पहिरियां त असीं पंहिंजो पाण खे बीमार तस्लीम कयूं जेको माण्हू डॉक्टर वटि वञे ऐं पाण खे बीमार तस्लीम न करे हू दवा वठंदो ई कोन जे डॉक्टर हुनखे इलाज ॾसींदो तवजो कोन कंदो जे डॉक्टर जी दवा डॉक्टर सां वठी बचे तो पान के बीमार समझे ही कोन दो तो किथा तवज्जो ॾींदो सब का पहिरीं ताऊं तव्हां ज़हन ठाहियूं त ही अल्लाह जो क़ुरान पिछले मोहम्मद करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो फरमान ॿुधण खां अॻु में मुंहिंजी तव्हां जी सोच इहा हुजे त हक़ीक़त ही आहे असीं सभु बीमार आहियूं असां में का शइ कान्हे का पहिरियां त असीं पंहिंजो पाण खे इहो सबक़ु पढ़ायूं पंहिंजे दिलि खे तसल्ली ॾियूं तो असां में घणी कुछ घुर्ज आहे घणी कुछ ज़रूरत आहे पहिरियां पाण खे अलील तस्लीम कयूं बीमार तस्लीम कयूं ऐं दिलि में जज़्बो हुजे त अल्लाह रसूल जे फरामीन जो जेको बि इलाज आहे इंशाअल्लाह अॼु खां पंहिंजी ज़िंदगी में इस्तेमालु कंदासीं ऐं यादि रहे त ही के महज़ तम्हीदी कलिमात कोन आहिनि अल्लाह असांजे हाल ते रहम करे हकीकतन ते जेकॾहिं गौर कयूं था यकीन ॼाणियूं अल्लाह मेहरबान का मेहरबानी करे असां मां अहिड़ो को कोन्हे जेको पंहिंजी छातीअ ते हथ हणी करे चए त न आऊं पूरो आहे पूरो त जा भले कंहिं आयत ते कोन था लॻूं कंहिं हदीस से पूरा कोन था लॻूं जेकॾहिं असीं इंसाफ़ वारी ॻाल्हि कयूं त यकीन ॼाणियूं इल्ला माशाअल्लाह को हुजे जंहिं ते अल्लाह स्पेशली महिरबान हुजे जे इंसाफ़ वारी ॻाल्हि था कयूं त कंहिंजो बि चाढ़ो कोन्हे अल्लाह ताला फरमाए थो क़द अफ़लहल मोमिनून मोमिन कामयाब है ऐं होॾे तिरमिज़ी शरीफ़ जी हदीस है अबवाब सैर में बाब मा जा फिल गुलूल में फरमायो को मोमिन कामयाब न बल्कि ला यदखुलुल जन्नत इल्लल मोमिनून सिर्फ मोमिन कामयाब थो चिट्टो पिट्टो कुरान जो ऐलान चिट्टो पिट्टो रसूलुल्लाह जो ऐलान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम सिर्फ वो कामयाब न जेके मोमिन वरी वरी कुरान फरमाए तो अल्लाहु अहक्कु अन तख़शाहु इन कुंतुम मुमिनीन तमाम मोमिन हुए तब जिन जे दिल में सब का घणो डर अल्लाह न बुख जो न गरीबी जो न मिस्कीनी जो न दुनिया वारन जो
जिन जे सीनन में सब का घणो डप अल्लाह जो ओही मोमिनन ईमान से बुधायो इन आयत पूरा लहूंदा पर मैं इन अल्लाह इश्तरा मिनल मुमिनीन अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह तमाम मोमिन ओही तब जिन पंजू जानियूं पंजे रब के दई छडियो इंदे असांजी मर्दी कानन दी ये अल्लाह जो हुक्म जी ताबेदार जिन पंजा माल खणी पंज मालिक के दी छडिया अल्लाह दुनियादारी में दुनिया की नजर में जमींदार लिखा वञूं था अमीर लिखा वञूं था पर हकीकती या असा जान भी तोखे ॾिनी असा माल भी तोखे ॾिनो अल्लाह तो चवे इहे मोमिनन ईमान सां ॿुधायो असां मां कंहिंमें इहे वसूं आहिनि कुरान जा बजा चे दो तो मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जे असहाब जा जेके पैरोकारन वही मोमिनन वज़ालिकून अल-अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीन तबऊहुम बिहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु तमाम कामयाब वही आहिनि जेके नबी करीम अलैहिस्सलाम जे सहाबा जा पैरोकार सिजलते का वठी करे सा हेतरियूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि हिकिड़ो कहिड़ो मिसाल मूं ऐं तमां ॿुधो हुजे मुंहिंजी तव्हांजी दिलि चए त आऊं इन ते पूरो थो लहां इहो यकीन ॼाणियो हिकिड़ो मिसाल कोन थो मिले अल्लाह जे प्यारे हबीब अलैहिस्सलाम जा सच्चा ताबेदार पाण तो गुनाहन का बचा रहा पर दुनिया गुनाह कदी हुई एडी रब ऐं रब जे रसूल जी मोहब्बत उन जे सीनन में हुई ॿियनि के गुनाह कंदे ॾिसंदा हा कंबी वेंदा हा त अल्लाह रसूल जी मुखालिफत छो पई थिए इमाम बेकी रहमहुल्लाह अपने किताबुल आदाब में कुछ बाब दो कायम करे तो घर जे बितन ते चादरूं कपड़ा खूबसूरती जे लटकाए जन उन्हें जो बयान हदीस आंदो नबी करीम इस्लाम जो झूनड़ो साहबी है मानू दावत ॾिनी त शहर में भत्ता शादी आ पाण झूनड़ो साहबी पंहिंजे के घर जे फर्द के पुट सां बात गरजी करे उन्हें भत्ते में पुगो जे जाए तो उनके दावत दी करे घुरायो वियो हो हदीस में तो जने उते पहुतो ॾिठई त उन घर जे बितन ते दीवारन ते माण्हू खूबसूरती जे लाइ चादर लटकाई आहे बितूं लभंदी कोन थियूं सभिनी बितन ते हर पासे खां कपिड़ा चादरूं चढ़ियूं पियूं आहिनि नबी करीम सलाम जो बुढड़ो साहबी सभु शयूं ॾिसी उते ई गोॾा सटे वेही उछगारो ॾेई करे रोअण लॻो माण्हू सहाबी रसूल आहे हिकु बुज़ुर्ग शख़्सियत आहे उसे पासे वाला है अल्लाह जबाना अल्लाह कल्लाह सिन्नक रब तो के सादो बाद रखे रोई चो तो फरमाया तो रोया तो जो मिछड़े मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो अन करीब एड़ो ज़मानो ईंदो जीअं बैतुल्लाह ते गिलाफ लटकिल्ला ॾिसो हाणे फरमान करीब एड़ो ज़मानो ईंदो माण्हू पंहिंजे घर जे दीवारनि ते इहे चादरूं लटकाईंदा रोया थो जो अल्लाह जे रसूल वारी ॻाल्हि उहो फितनो अॼु ज़ाहिर थी वियो रोया थो त रसूलुल्लाह जी नाफ़रमानी थी थिए हाज़िर इब्न हजर अस्क़लानी तग़लीक़ में अब्वाबुल इस्तिज़ान में ये हदीस आदि नबी करीम इस्लाम जो प्यारो सहाबी सैयदना अबू मसूद रज़ी अल्लाह तआला अदीब सहाबी वडी उम्र जो थी चुको वा माण्हुनि भत जी दावत ॾिनी हिकिड़े घर आया उन घर ते रुगो परे खां ॾिठूं त घर जे मालिकनि ख़ूबसूरती जे लाइ हर तरफ़ चादरूं लटकायूं आहिनि ॾिसी ख़ौफ़ज़दा थी वापसि ॾियणु लॻो माण्हुनि जो अबू मसूद छा थियो फरमाए थो इन घर ते कीअं वञा जे नज़र खणी ॾिसां थो त अल्लाह जे रसूल जी तालीम जी ते मुखालिफत पई थिए सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह तआला अन्हु बुखारी शरीफ की हदीस आहे सही बुखारी में किताब सलात में बाबुल इंतिकाल वल इंसिराफ अन सलात नबी करीम सलाम जो प्यारो सहाबी है एकड़े इमाम साहब के ॾिठूं त नमाज पढ़ाए तो जेडी मल नमाज पढ़ाए तो मुसल्ले ताहीं जब माण्हुनि दे फिरे तो खाबे पासे खां हालांकि जायज़ आहे गुनाह जो कम कोने को पर सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह तआला अन्हु इन इमाम के ॾिसंदा रहिया हिकिड़े ॾींहुं आख़िर इन इमाम के टोकियूं पाण फरमायूं मूं त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ॾिठो पाण कॾहिं साॼे पासे खां मुड़दा हा कॾहिं खाॿे पासे खां मुड़दा हा हिकिड़ी सुन्नत ते अमल करी तो ॿी ते अमल छो नथो करे एडी सहाबा किराम जिनकी जिंदगी अल्लाह रसूल सां उनजी तालीम सां लाॻापियल रब तो चवे इन्हनि जे पोयां केरु हलियो आहे असां वञा इमाम अहमद बिन हंबल और नसीब किताब मुस्नद अहमद बिन हंबल के अंदर सैयदना अब्दुल्लाह बिन अमर बिन आस ये हदीस मुबारक है हदीस मशहूर है पर यकीन जानो
जिन जे दिल में अल्लाह रसूल जे ॻाल्हियुनि जो क़दर आहे, जेके दीन के दीन सम्झनि था, जिन जो हिन मुख़्तसर सफ़र खां पोइ अॻिते क़बर ऐं क़यामत जे तवील सफ़र ते नज़र आहे, उन्हनि जे लिए वॾी हदीस आहे। साहबी लोग फरमाया तो हिकिड़ो वॾो काफ़िलो हुजे, आउं उन में शामिल हुजां। नबी करीम इस्लाम सां गॾु निकितासीं, हलंदे हलंदे हिकिड़ी राति असांजो काफ़िलो रुकियो, सभु माण्हू को हेॾे वियो को हेॾे वियो। फरमाया को अजीब कुदरत हुई, जिथे असांजो काफ़िलो बीठो हो, इस साम्हूं ॾिठोसीं त झंग में रुगो कां वेठा। ये जेको पाण वटि कां हूंदा, रुगो कां ई कां। पर फरमाया तो इन एॾे सारे कांवनि में हिकिड़ो कां वरी अछे रंग जो हुजे। जी ॾिसो था न, चतूं केतिरे क़िस्मनि जा तोता, असां वटि साए रंग जा, ॿियनि मुल्कनि में ॿिए रंग जा। हाणे सहाबी सगुर फरमाए तो हेतिरा सारा कारा कां, उन्हनि में हिकिड़ो कां वरी विच में अछे रंग जो हुजे। नबी करीम सलाम पंहिंजे साहब खे, पंहिंजे साथियुनि खे फरमाए, पाण फरमाए हेॾे त ॾिसो। अब्दुल्लाह बिन उमर बिन आस फरमाया तो असां उन कामनि जे लश्कर ॾे, उन कामनि जे टोले ॾे नज़र कई, सभु कारा, हिकिड़ो अछो कां। नबी करीम सलाम फरमायो हक़ीक़त ई अथव, हीअ जी ॾिसो पिया न, हेतिरे सारे कामनि में हिकिड़ो कां वा। हक़ीक़त या मर्दनि मां, औरतनि मां, छोटकारे वारा माण्हू ईअं अथव, कई कारा कां, हिकिड़ो अछो कां, कई माण्हू अथव पर तबाह थींदव, उन मां कामयाब वञी को थींदो। वॾा मामला सख़्त आहिनि। दादा समझो, अंबिया, औलिया, असहाब, नेक, साले रातूं रोईंदे गुज़रन के चरिया। जॾहिं हक़ीक़तनि ॾे ॾिसूं था असां में कहिड़ी शइ आहे। वो मशहूर हदीस आहे सुनन तिरमिज़ी जी, अब्वाबु सैर जी, बाबु माजा फिल गुलूर जी। हिकिड़ी चादर खे चोरी की जहन्नम में वियो। असां केतिरी चोरियूं ज़ोरियूं करे दुनिया जा केतिरा सारा माल खाई वियासीं। वो बुखारी शरीफ जी हदीस किताबुल जनाज़ बाबुल जरीदत अलल क़बर। नबी करीम इस्लाम गीबत करण वारे खे ॾिठो, उन जी क़बर अज़ाब जो मरकज़ आहे, अहिड़ो त उन क़बर में अज़ाब आहे। रसूलुल्लाह जे खच्चर ड्रा कादो सहाबी फरमाया तो मुमकिन हुयो नबी करीम इस्लाम खे किराए छॾे, हा मूंखे तव्हां ॿुधायो अॼु असां वटि गीबतूं कोन्हनि के। नबी करीम सलाम फरमायो ॿी बि क़बर खे अज़ाब पियो त ही पेशाब जे क़तरनि खां कोन थो बचे, असां मुंहिंजा केतिरा था बचनि। फरमी अल्लाह जे दीन में जे हिकिड़ो कूड़ ॻाल्हायो, अल्लाह जी नज़र में उन ते लानत आहे। इमाम वकी बने किताब ज़ुहद में बाबुल किस्म में वरी हदीस मुबारक आंदी। पर मैं तव्हां नंढड़े ॿार खे जेकॾहिं चओ था न उनखे चुप करण जे लाइ, चुप करण जे लाइ इरादो कोन्हे, नियत कोन्हे तिनखे का शइ वठी ॾींदी, पर इरादो आहे तिनखे चुप करायूं। चुप करण जे लाइ पूरो दिलासो था ॾियो, अल्लाह जी शरीयत ई चवे त इहो बि कूड़ आहे। असां केतिरा कूड़ था ॻाल्हायूं, इन्हनि हक़ीक़तनि ते गौर कयो। असां में का बि शइ कान्हे का। सब का अव्वल चो ऐं तव्हां पंहिंजो पाण खे तसली ॾियो, असीं सभु मुजरिम, सभु गुनहगार आहियूं। पर ठल्लो सम्झी छॾण त मसइले जो हल कोन्हे को। जेकॾहिं ठल्लो सम्झणु काफ़ी हुजे, हा इंसानियत में आला इल्म अक़ल जा मालिक या रसूलुल्लाह हुया या हुनजा असहाब हुया सल्लल्लाहु। ठल्लो मञण त मसइले जो हल कोन्हे। मञण मसइले जो हल हुजे, हा त ही माण्हू मञे, मथे खां वॾा विहाणा रखी सुम्ही रहंदा न। मिसरे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो, जिन क़यामत जे मामलात के ॾिठो वे उन्हनि खे दुनिया जो निंड विसरी वियूं आहिनि। अॻियां अड़ांगो सफ़र आहे, रुगो मञणो कोन्हे, बल्कि अॼु तयारी करणी आहे। ऐं रब सीने तयारी जो हुक्म थो ॾे। फरमाया अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह वल तंजुर नफ्सुम मा क़द्दमत लिगद। अॼु तोड़ पुटड़ा भी मौजूद आहिनि, न्याणियूं भी मौजूद आहिनि, भेनरूं भी मौजूद आहिनि। अॼु दुनिया जा वसीला ज़रिया, दुनिया जा यार हबाब यार सभु तोसां गॾु आहिनि। रब जो क़ुर फरमाए तो उन वक़्त खे यादि करे जॾहिं तोसां गॾु केरु बि कोन हूंदो, तूं उते ख़ाली हूंदा। उन सफ़र खे यादि कर, उन सफ़र खे यादि करे पंहिंजा हाल मामलात ॾिसी करे पर में सुधारो आणियो। हाणे इंतिहाई इख़्तिसार सां सूरह आल इमरान जो आयतूं उन्हनि जो मुख़्तसर तर्जुमो तशरीह तव्हांजे साम्हूं ज़िक्र थो कयां। अल्लाह ताला इन आयतनि में रुगो मूंखे तव्हांखे न क़यामत अचण वारे माण्हुनि खे हिकिड़ो कामयाबी जो गस ॾसियो आहे। पर में वसारिउ इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम व जन्नतिन अर्दुहा अस्समावातु वल अर्द उइद्दत लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युनफ़िक़ूना बिस्सर्रा'i वज़्ज़र्रा'i वल काज़िमीना अल-ग़ैज़
अनफुसहुम ज़करुल्लाह वस्तगफरू लिज़ुनूबिहिम वमन यग़फिरुज़्ज़ुनूब इल्लल्लाह व लम युसिर्रू अला मा फ़अलू व हुम यअलमून उलाइका जज़ाओहुम मग़फ़िरतुम मिन रब्बिहिम व जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहार खालिदीन फीहा व निअम अज्रुल आमिलीन। बोले अल्लाह ताला फरमायो क़यामत वारे अॻियां अणा खे सबर ते नज़र कयो, क़ब्र जी सोड़ी सामी ते नज़र कयो, क़यामत जे वॾे दिहाड़े ते नज़र कयो, मौत जी सख़्ती ते नज़र कयो, अॻियां तवील तरीन सफ़र ते नज़र कयो। फरमाए एॾे सफ़र ते नज़र कयो पर अचो इन सफ़र जी कामयाबी कामरानी जो कसरो तव्हांखे दस्यूं था। हिकड़ा तमाम अहिड़ा अथव फरमाए उलाइका जज़ाउहुम मग़फ़िरतुम मिन रब्बिहिम तमाम हिकड़ा अहिड़ा अथव हर फरमाए क़ुरान में गानो कया त रब जा सभई गुनाह माफ़ करे छॾींदा। पर ॿियो मुंहिंजो वरी ऐलान व जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहार खालिदीन फीहा वो इन्हें जन्नत जा मेहमान हिकड़ा अहिड़ा अथव जिनजा गुनाह माफ़ थी वेंदा, जिनके जिंदगी में साह जे सॼे टुटण जी देर आहे जन्नत वारा फ़रिश्ता मुंतज़िर हूंदा, जिनजी क़ब्र न हूंदी बल्कि जन्नत जो बाग़ आहे, जेके मशर जे मैदान में ईंदा रुगो ॾींहुं हिसाब जो कोन्हे बल्कि इनाम जो ॾींहुं आहे। हिननि माण्हुनि खे असां गुनाह माफ़ कंदासीं, हिननि माण्हुनि खे असां जन्नत ॾींदासीं। कमायूं तो सब कंदा पर भेड़ियों कमायूं के करे ही कोन्हे। अते खाली आयो गुनाहगार आयो बिल्लो कयो पर परेशान न थियो गस बसी ॾियूं था ही अमल कयो ही कम कयो असां वाइदो था कयूं क़ुरान में तव्हांजो गुनाह कोताहियूं कमियूं माफ़ कंदासीं, जन्नतूं ॾींदासीं, इज़तूं रफ़तूं ॾींदासीं। हाणे उहे कम कहिड़ा उन कमनि जो गौर कयो। फरमी वसारिबू इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम सब खां पहिरियों कम इहो अथव त पंहिंजा गुनाह माफ़ करायो। सब खां वॾो कमु और यकीन ॼाणियो ना कि शुरू में नसीं मसीं गर्क लॻाए पिया न असीं सुजाग आहियूं न सुजाग थियण था चाहियूं। असांजी मिसाल उन निंड में खूर पयल माण्हू वांगुरु आहे, खूर निंड में जॻायोसि अखियूं खोले वरी सुम्ही थो रहे, जॻायोसि अखियूं खोले वरी सुम्ही थो रहे। बेदीनी में गर्क आहियूं, गुनाहन में गर्क आहियूं, ही जलसा ही प्रोग्राम खुतबा बल्लेगी अल्लाह जो कुरान बार बार ॿुधूं था ॿुधायूं था पर मुंहिंजो तव्हांजो हाल ई गो आहे अखियूं खोलियो वरी बंदि कयो करी इन प्रोग्रामनि में जलसनि में शरीक थियूं था लम्हे भर जे हिकिड़ी निदामत थिए थी वक़्ती तौर ते हिकिड़ो जज़्बो जागे थो उथे का मुंहिंजा तव्हांजा कम साॻई आहिनि उहे बेदीनी वारा कम रब फरमाए अल्लाह जा माण्हू ज़िंदगी खे गनीमत ॼाणियो। अॼु वक़्तु अथव पहिरियों कमु फरमी वसारिबू इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम पहिरियों कमु करण वारो अथव अक़लमंदी खां कमु कयो पंहिंजा गुनाह माफ़ करायो छो त रब ॼाणे थो तमाम जा केर बि गुनाह जे बदिले में सज़ा करण जी सख़्त नथो रखे। होॾे वरी अल्लाह जे दीन फरमायो चादर चोरी करण वारो बि जहन्नम में वियो आहे, ग़ीबत करण वारो बि जहन्नम में वियो आहे, पेशाब जे कदर खां न बचण वारो बि जहन्नम में वियो आहे। नंढा नंढा गुनाह ॾिसा पिया वञनि इहे नंढा नंढा गुनाह करे जहन्नम पुॼी विया। रब जे क़ुरान में सोचे करे ही सभु मिसाल आहे तव्हां पंहिंजे वजूदनि ते गौर कयो तव्हां जेके गुनाह कयो था तव्हां मां कहिड़ो जवान आहे जेको अल्लाह खे मुतमइन करे कुल हु अल्लाहु अहद जेको अकेलो आहे अल्लाहु समद जेको बेपरवाह आहे जेके कंहिंजी बि परवाह कान्हे का या इबादी लव अन अव्वलकुम व आखिरकुम व इंसकुम व जिन्नकुम फरमी अॻियां पोयां जिन इंसान मिड़े मिली वञो तॾहिं मुंहिंजे रब जी ज़ात खे का परवाह कान्हे का हू बेपरवाह बादशाह आहे हुन उसूल ॾिसी छॾियो आहे जेकॾहिं नूह नबी जो पुट बि बेअमल आहे क़ुरान गवाह वञे जहन्नम में पियो इब्राहिम नबी जो वालिद आहे जेकॾहिं गुनाहगार आहे रब जो क़ुरान ॾसे पियो वञे जहन्नम में पियो लूत नबी जी घरवारी आहे पर जेकॾहिं गुनाहनि में लत पतल आहे वञे थी जहन्नम ॾांहुं नूह नबी जी घरवारी आहे जेकॾहिं गुनाहनि में लत पतल आहे वञे थी जहन्नम ॾांहुं रब जे क़ुरान ॾसे छॾियो ॿुधो ॿुधो रब जे नज़र में का तफ़रीक़ कोन्हे अमीर कहिड़ा ग़रीब कहिड़ा सुहिणो कहिड़ा कोझो कहिड़ा सरदार कहिड़ा अवाम कहिड़ा हारी कहिड़ा ज़मींदार कहिड़ा सियासतदान कहिड़ा रियाया कहिड़ा या अय्युहन्नास
हदूदा हकीकत या इन अकरमकुम इंदल्लाहि अतकाकुम इज्जत उहे ईमानी दा जिनजा अमल भला हुंदा जेके मुत्तकी परहेज़गार हुंदा पर मन के गुनाहन का बचाए नंढड़ी हिकिड़ी ॻाल्हि ज़िक्र कयां मक़सद ॿुधल आहे पर सबक तमाम वॾो आहे आदम अलैहिस्सलाम के फरमाया अल्लाह हस्तफा आदम वनुह आल इब्राहीम व आल इमरान अलल आलमीन पूरे जहान में रब जो मुंतखब कैलबान हुआ व इसकाल रब्बुक लिल मलाइका इन्नी जाइलुन फिल अर्द खलीफा अल्लाह जी जमीन ते रब जो चूंडिल मानो नाइब खलीफा हुआ सलामुन अलल मुरसलीन जिनजे मथा रब जी जात रहमतूं दी मोकले दुरूद दी मोकले सलाम दी मोकले एदिन वरन अज़मतन वालवा मशहूर वाक़ियो आहे सदाईं ॿुधूं हिकिड़ी ख़ता थी हुक्म दियो आदम जन्नत में रह पर ॿुध हिन वण जे वेझो न वञा विया क़ुरान ते वञण खां पोइ वरी पेशेमानी थी वरी मालिक ॾे मोटिया वरी रब खां बार बार माफ़ियूं घुरियूं माफ़िन रंग लातो तौबा क़बूल थी अल्लाह ताला माफ़ कयो इहो असां वाक़ियो ॿुधो आहे अचो नूह नबी वटि अल्लाह ताला सूरे हूद जे चौथे रुकू में फरमायो नूह नबी आहे पंहिंजे पुट लाइ दुआ घुरियूं रब ताला नाराज़ हुजी नूह नबी मुशरिक लाइ दुआ न घुर फौरी तौर ते मालिक खां माफ़ी वरती अल्लाह ताला राज़ी थी वियो अॼु फरमायो नूह असां तुंहिंजे मामले खे माफ़ कयो अल्लाह जो इब्राहीम अलैहिस्सलाम इंसानी नाते कोताहियूं थियूं रब खां माफ़ियूं घुरियूं अल्लाह माफ़ कयो हिकिड़ो तूं गुनाह चई कोन था सघो इन शइ खे हीउ गुनाह कोन्हे को इंसानी नाते ख़ताऊं थियूं अल्लाह माफ़ बि करे छॾियूं पर उन हदीस से गौर कयो हदीस किताब सही मुस्लिम में किताबुल ईमान में बाब इस्बात शफा में नबी करीम इस्लाम फरमायो सुभाणे क़यामत जो ॾिहाड़ो थींदो पूरी इंसानियत मशर के मैदान में बीठी होंदी सब जा सब मानू वेंदा आदम अलैहिस्सलाम वटि आदम तू अल्लाह जो नबी आ तू असां जे ला दुआ घुर या रब जे हुजूर अपील कर मौला करीम असां जो हिसाब शुरू करे पान फरमाइंदा व यज़कुर खतियतहु हिकड़ी खता थी हुई माफ़ थी वही ही सदियों गुजरी वियूं दुनिया गुजरी वही क़यामत जे ॾींहुं उहा माफ़ थियल खता बि उन खे यादि आहे चए थो आऊं ड्रिजां थो के ॿिए वटि वञो मुंहिंजो रब मूंखे मतां उहा खता यादि ॾियारे पान करीम ने फरमायो मानू नूह नबी वटि ईंदा जंहिं खता जी दुनिया में माफ़ी घुरी माफ़ी मिली वई सदियूं गुजरी वियूं साल गुजरी विया हिकिड़ी माफ़ थियल खता पान फरमाईंदा मानू जॾहिं नूह नबी वटि ईंदा पान फरमाईंदा वञो के ॿिए वटि मूंखे मुंहिंजी खता यादि थी अचे इब्राहीम अलैहिस्सलाम ॿिए नबी वटि टे नबी वटि कॾहिं हिननि हक़ीक़तनि ते गौर कयो त यार हेॾा अज़ीम इंसान हा गुनाह बि नथा थी सघूं खताऊं हुयूं मालिक माफ़ बि करे छॾियूं माफ़ी ते क़ुरान बि गवाह आहे जिब्रील बि अची बिशारत ॾिनी पर माफ़ थियल उन गुनाह ते एॾो लहराइंदा एॾो ड्रिजंदा वरी लम्हे भरजल अल्लाह खां डिॼी असीं पंहिंजे ज़िंदगी जे दफ़्तर ते मोटूं त असां कहिड़े खाते में आहियूं असां त माफ़ी जो नालो ही कोन्हे इस्तिग़फ़ार जो नालो ही कोन्हे फरमाई खबरदार आयशा फरमाए थी नबी करीम इस्लाम फरमाए आयशा जंहिंखां रुगो इहा पुछा कई ही गुनाह तो छो कयो पाण फरमाए को जवाब कोन्हे वही वक्त दव मोतरी बाजार आम लगी पई आहे रोज़ राज सुबुह जो निकरंदा शाम जो घर जे भातिन के भी यकीन कोन्हे जॾहिं उन्हनि जा जनाज़ा चादरनि में वेढ़े करे ॿियनि जे कुल्हनि ते सवार थियो थी था पुॼनि कहिड़ी ख़बर त मुंहिंजो तव्हांजो मौत कॾहिं थियल आहे कॾहिं लिखियल आहे किथे थियणो आहे मौक़ियो अथव पंहिंजा गुनाह माफ़ करायो यकीन ॼाणियो असांजे मुल्क जे अदालतनि में असां ते हिकिड़ो गुनाह खुली पए न असांजो हिकड़ी चोरी हिकड़ी चोरी दुनिया के अदालतन में जिथे सोर्स भी हले जिथे सिफारिश भी हले जिथे चार नौकर बलन दुनिया के अदालतन में असांजी हिकड़ी कोताही खुली पे जिथे सब मिट माइट मौजूद हैं यकीन जानो उते बसी लहराइंदा अले छा थींदो पर उहा कोर्ट जिथे दिल जा राज को खुली पंदा को सिफारिशी कोने को बाह बेली कोने असां अज ते कोन सोचो असांखे उते ले छाए करणो हिकड़ो ही अकलमंदी वारो कम तव यकीन जानियो इन जिंदगी के गनीमत जानियो जेके माज़ी में ये असांखे इन ॻाल्हि जो एहसास ही कोने
को 3 साल जे गुनाहन जी गंढ पंजे पुठा कयो वेठो वा को 40 साल जी को 50 साल जी के जी 60 70 साल उम्र थिया पर अन्या या गुनाहन वाली गठरी पे वधाए अन्या पे वधाए अल्लाह जे कुरान सा के साण पारो सबक दिनो अल्लाह जा बाना तमाम केड़े में ताकत आ जेको गया हिसाब दीदो केड़े में सगा जेको रब जे अजाब जो मुकाबलो कंदो ए पान फरमायो हिन दुनिया वाली साजे सगे टुटण का यद्रिबून वजुहहुम वदबारहुम वज़ूक़ू अज़ाबल हरीक़ ज़ालिका बिमा क़द्दमत अयदीकुम व अन्नल्लाह लैसा बिज़ल्लामिन लिल-अबीद जेके जुर्मन वारी जिंदगी गुजारिंदा मरण खाई मौत वारे फरिश्तन जो मारू खाईंदा या वैलहा अन्ना यसबून बिहा कांधन जे कुलन ते हुंदा पर तमा कुंदा बतो उते भी गाहुंदा पर भी पूछन था जे कब्र में मिटने मोहम्मद करीम अलैहि सलाम फरमायो मुनकर नकीर बदसूरत शक्ल प्यार करे हिन जे सामो कुची सख्ती सा सवालात करे वापस वनंदा हिन जी कब्र कोने पर के जहन्नम जो बागा जहन्नम जी खड्डा सदिन से इने में अजाब जिल्लतू रुसवायूं उठी जे मशर जे मैदान में तंदा कुरान भरियो पियो पर में किथे डप का खौफ का हिन जो अखियूं सफेद थी वेंदियूं अखियूं हिन जो नीलियूं थी वेंदियूं अखियूं हिन जो फिकियूं थी वेंदियूं किथे कुरान फरमाया तुन जे गिलिन में गट पयल होदा किथे कुरान फरमाया तो पगर में बुड़दा प्या जिल्लती रुसवाई जे मता मुसल्लत होंदी याद रखी छजो वसारीऊ इला मगफिरत मिर रब्बिकुम तमामा कहने में ताकत कोने जो रब के मुतमिन करे सके रब जे फरिश्तन के मुतमिन करे सके शान पे इनी से जो नालो वा अजी पंजा गुनाह माफ करायो कर में भी से जन्नतिल हरदु हस्समावात वल अर्द उइद्दत लिल मुत्तकीन बने के तुरन के दुनिया गर्क कयो इंसानी रस्ते ते सजन का हंदो पे अल्लाह को मुत्तकासुर पर मैंने कसरत ने इंसान के गर्क करे छड़ियो अमीर थियण जे शौक माल सरमाए दुनिया धन इज्जत मनियो मिलकत ने गड करण में अन्या घणो ताजो बिशे मोहम्मद करीम अलैहि सलाम जन मुके तमा के आगा कयो खबरदार मत तमा इनन मान में न थी वणो तान फरमाया इंसान के जेकन सोन जो बाबा जो नीनु चंदो अन्या ट्री अचे हल हाक मुत्तकासुर हत्ता दुरतुल मकादिर इंसान तमा के दुनिया जे कसरत हवस हर दौर में गर्क कयो बा अन्या घणी दुनिया अन्या घणी शोहरत अन्या घणी सहूलतूं अन्या घणी जमींदारियूं अन्या घणी सवारियूं अन्या घणी सहूलतूं अन्या वडा नाला पर में खबरदार पर याद रखो ये घणो करे भला तमा के सब शयूं मिली वेंदियूं तमा जो कैसी थी थी 50 साल कमाए जमींदार तो छासे वडा घर तो ठराए से बड़ियूं सवारियूं तो थियूं पर ये शयूं तमा सा गड कैसी हंदियूं हिसाब जो सब टुटो तमा जिस काबशे काने का सब शे तमा का धार थी रब तो फरमाए शान पर फैसलो रब तमा के दसा व जन्नत अर्द हस्समावात वल अर्द जन्नत तलाश कयो ही तो जिंदगी केतरी भी बचाई दो वारी संदा कोट अडे अडबा केतरा ही तो बचनी कान का तमाम साणा माण्हू उहे जो अगी जिंदगी बचाए ही तो बचनी काने का जेका भी से तीं पंजी कंदो वरी परे में दी जेका भी से छिके वेजो कंदो वरी परे थी वडा नाला वडा पांजे वक्त जा वडी अजीम शख्सियतूं मिटदी के सुञाणे ही कोन थो वक्त जा खजाना वक्त जूं दौलतूं फायदो जा दुनिया पुछे भी काकी सुञाणे भी कोन थी मखली जे कब्रिस्तान में हलिया वञो 500 साल पुराणो 1000 साल पुरानी वडा नाला का शेरानी कोने रब फरमाए साणा पर फिज़ तो जन्नत हासिल कयो अजी उन्हें जी एंट्री है हदीस किताब सुनन तिरमिज़ी में अबवाब सिफतिल जन्नह में बिशने मोहम्मद करीम इस्लाम फरमाया एकड़ा एड़ा मानू उन जी अजी समझो तो जन्नत अलाट थी वई तान पढ़ के फरमाया उन्हें के दुनिया की ज़ात दुनिया की घरवारी के मतलब तानो हंदी या नबी करीम इस्लाम फरमाया अल्लाह ताला की विच जा हिजाब जा पर्दा हटाए तो इन घर की सूरत हाल अल्लाह की जन्नत में उन्हें हूरन तई उन्हें घरवारन तई पूछे थी मिश्रे मोहम्मद करीम इस्लाम फरमाया ता जो वो जन्नत जो हूरुन इन मर्द जो मुस्तकबिल जो घरवारियूं उहे जन्नत मां इन जी दुनिया वाली ज़ाल के जवाब दुजन त कातल किल्ला अल्लाह तो के हलाक करे ही जो मर्द तो वटा इहो तो वट त चंद साल हकीकत में इहो त असा जो मुर्से खावंद बणो ये अज मौका मौजूद हैं अज ये मंजिलों मौजूद हैं पर मैं ये से कमाए
जो सुभाणे तव्हांजे मौत जो फ़रिश्तो अचे आहे मलकुल मौत पहिरां तव्हांजो सलाम करे पोइ तव्हांजो रूह कब्ज़ करे तव्हांजे जनाज़े खे जेकॾहिं दुनिया खयो पई वञे फरमाई त एॾा ख़ुशि हूंदा हिकिड़ा माण्हू उन्हनि जो जनाज़ो खॼो पियो वेंदो कांधनि खे पंहिंजे ज़ुबान सां चवंदा पिया दुनिया ॿुधी कान थी सघे दुनिया जे नज़रनि में कफ़न में वेड़ियो पियो आहे अखियूं बंदि अथसि पर फरमाई हीउ चवंदो आहे कद्दिमूनी जल्दी कयो मुंहिंजी मैयत खे मंज़िल ताईं पुॼाए क़ब्र में जे वञे थो हिन जे पहुचण खां अॻु में जन्नत जो बिस्तरो बिछायो पियो आहे हिन जो रूह जे आसमान ते वञे तो हर आसमान ना फरिश्तनि जी मरहबा मोचो जो खणी अचे तो फरमाई क़यामत जे ॾींहं ते नम का नौमतिल उरूस कुंवारो वांगुरु सुम्ही रहो वो केरु कुंजा ॻाईंदो मशर जे मैदान में उथी ईंदो अचण सां हिन जे मथे ते नूर जा ताज पाराइबा अर्श जी छांव हूंदी वॾा तख़्त हूंदा उन खां पोइ आख़िर में हिसाब किताब थींदो हिसाब किताब छा थींदो सभु गुनाह माफ़ करे ऐब उन जूं कमियूं कोताहियूं ढके बग़ैर हिसाब किताब जे जन्नतनि ते रवानो कबो इन में कहिड़ी कस आहे जेकी बाक़ी ज़िंदगी बची आहे 5-15 साल उहा बि का ख़बर कान्हे का भला मञूं था 5-15 साल यार जेकॾहिं 5-15 सालनि जे बदिले में न एॾो सुहिणो मुस्तक़बिल मिले त इहा का बुरी ॻाल्हि आहे काफ़ी सारा माण्हू आहिनि ज़िंदगी जे आरदी मामला संवारण जे लाइ 5 साल खां 10 साल खां दुबई वेठो आहे 5-10 साल खां कतर वेठो आहे बहरैन वेठो आहे मस्कत वेठो आहे छो वेठो आहे मियां बच्चा बि छॾे घर बि छॾे दुनिया मिट माइट दी सभु छॾे झंग में वेठो आहे कंहिंखां पुछा कयो चए थो आउं उठ थो चाढ़ियां कंहिंखां पुछा कर थिए थो फसल जी कटाई थो कयां कंहिंखां पुछा कर थिए थो अरब जो येसमैन आहे छाजे लाइ वियो आहे हीअ दुनिया जी आरदी ज़िंदगी जंहिंजी का ख़बर ई कान्हे ॿिए पासे फरमाई तव्हां पंहिंजे घरनि में रहो तव्हां पंहिंजे बच्चनि में रहो तव्हां पंहिंजे इलाक़नि में रहो अल्लाह जी रज़ा वारी राह इख्तियार कयो हीअ मुस्तक़िल मुख़्तसिर दुनिया जो सफ़र तव्हां इन राह ते अचो अॻियां सभु सफ़र तव्हांजा सजाया थी वेंदा मक़म कयो हर जिंदगी वक्त दो बना गुनाह बख्शरायो पर में पीछे जेको मौको मिले रब जी जन्नत कमायो अगर फरमायो इज्जत लिल मुत्तकीन पर बुदो या जन्नत मिलनी उनन के आजे के मुत्तकीन परहेजगार बनबा वरी रब जे कुरान के निशानियों ने सुनता तवा समझण में आसानी लगे तवागे वे निशानी पंहिंजी जिंदगी में पैदा कयो पर में पेरी निशानी वो केर तमाम जन्नत मिला केरन के ये वडी मंजिलूं मिलदियूं किन खां रब्बुल आलमीन दादी थींदो पर में पेरी निशानी उन्हनि माण्हुनि जी आहे अल्लज़ीना युनफिकून फिस्सर्राई वद्दर्रा जेके हर हाल में अल्लाह जे नाले ते ख़र्च कंदा अमीर हूंदा तॾहिं बि ख़र्च कंदा गरीब हूंदा तॾहिं बि ख़र्च कंदा खुशहाल हूंदा तॾहिं बि ख़र्च कंदा तंगदस्त हूंदा तॾहिं बि ख़र्च कंदा अमीर हूंदा इहो कोन सोचींदा बीमारी अचे मुसीबत अचे त पोइ सदको कंदासीं फिलाणो महीनो अचे त पोइ ख़ैरातूं कंदासीं गरीब हूंदा त ईअं कोन चवंदा अमीर थींदासीं त पोइ ख़र्च कंदासीं फसल लहंदो त पोइ ख़र्च कंदासीं अल्लज़ीना युनफिकून फिस्सर्राई वज़र्रा हो तमाम जेके मंज़िल मक़सूद चाहीन था जेके उन आला मंज़िल जा तलबगार रब जो कुरान फरमाए तो अज खां त हियो कयो जहिड़ो हाल हूंदो रब जे नाले ख़र्च कबो गरीबन के मिस्कीनन के मोहताजन के ज़रूरतमंद जहिड़ो तव्हांजो हाल आहे पोइ यकीन ॼाणियो अॼु से इन ॻाल्हियुनि खे असीं ॾिसूं था अमीरनि खे त मयार कोन था ॾियूं गरीब तबिको इल्ला माशाअल्लाह इल्ला मरबी वरी कंहिं बि कम में वञी ॾिसो तमामु घटि दिलचस्पी वठणु हिकिड़ो असांजो ज़हन ठहियो पियो आहे असीं त ग़रीब आहियूं असांजो ओसो पासो वञी ॾिसो गरीब खां गरीब आहे 5 पुट बि पाले थो 5 न्याणियूं बि पाले थो घरवारी बि पाले थो सॼे पंहिंजो कुटुंब कबीर हुन खां पुछा कर तुंहिंजे पाड़े में तूं दीनदार वाहीं तूं नमाज़ी वाहीं तूं तौहीद सुन्नत वारो वाहीं ॾे ख़बर तुंहिंजी महीने जी इनकम 10,000 आहे 15,000 आहे 20,000 आहे ख़बर ॾे तूं पंहिंजे घर जे 15 भातियुनि जी परगोर लहींदो करे पाड़े वारे यतीम जी परगोर लथी आहे केरु आसा ईदूं ख़ुशियूं ग़मियूं पंहिंजे घर ॿार अहलो अयाल जे मामलात खे बर्दाश्त कयूं था असां मां केतिरा हूंदा जिन बेवाहनि जो मिसकीननि जो ज़रूरतमंदनि जो मोहताजनि जो इन्हनि जो फ़िक्र इहे सभु शयूं ख़तमु थी वियूं आहिनि अल्लाह जे बानो रब फरमाए मोमिन जेके हर हाल में ख़र्च कनि ऐं हिकिड़ी ॻाल्हि यादि रखे त अल्लाह खे तव्हांजे जज़्बे जी क़दर आहे याद तब न जे सहाबी जले कुरान नाज़िल थियो हो सही बुखारी में किताब तफसीर में बाबु कौलिही ताला व युसिरून अला अनफुसिहिम वलौ कान बिहिम खसासा कुरान लतो हो रुगो कुरान नाज़िल कोन थियो बल्कि
जने फजर की नमाज ते मस्जिद में आयो मिलते मोहम्मद करीम अलैहिस्सलाम ने के नसी करे मुस्कुराए दिनो पाक करीम सलाम फरमाया रुको मुंह ना के मुस्कुरायो बल्कि तू के नसी करे तुझे मामला के नसी करे रब मुस्कुरायो वा बल्कि तुझे ला कुरान नाज़िल हुआ व युसिलूना ला अनफुसिहिम वलौ कान बिहिम खसास रब ताला फरमाया तो हे मानो कामयाब थिया जिन पंजे मामलात ने मथा दिन के तरजीह दी पाक फरमाइंदा तोड़ जो मेहमान आए हिकड़े टेम जी मेहमान के मानी कराई अल्लाह राजी थियो नबी करीम सलाम जे चेहरे ते मुस्कुराहटा कुरान नाज़िल थी चुको वा कामयाबी जो सर्टिफिकेट मिलियो वा को अमीर कोने सरमायादार कोने गरीब बे एड़ो वा हदीस में ते दो तो घर में मानी एतरी पईया पर जेले घरवारी जेला पारन जेला टोटल एतरी मानी पईया जो नडड़ा पार मस खाई सकन हाल इहो तक ऐ वडा का लख कुदस लुटाया ये समझो तो हिकड़ी एतमानी हुई थोरो खीर जो टुकड़ो हो पर जे खर्च कई दर्जो इहो मिलियो अज हिनी अजमत में कुरान लथो अल्लाह ताला ने तो जहरो तवा जो हाल जहड़ी तवा जी कैफियत कोशिश कयो नेकी जा मौका तलाश कयो नबी करीम ने सलाम जो प्यारो सहाबी सुनो अबू बकर सिद्दीक का मुस्तदरक हाकिम पढ़ो किताब तफसीर पढ़ो सूरत वल्ले रेदा यशा जी तफसीर पढ़ो मिस्कीन मानू जे को आयो माल नबी करीम इस्लाम के वाले वो दी आयो जो को अक्सर हदीस बुदोदा पान करीम के सब विषय सामने रखियो पान करीम ने फरमाया अबू बकर ने खबर घर छा रखियो थई घर वारन जे छा रखियो थई जवाब तो सही घर अल्लाह जो नालो अल्लाह जो रसूल जो नालो काब से काने रखी पान करीम ने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो एदो वफादार ये दी बन थई पर हदीस में जे तो वरी अगते छा कंदो हो जे को थोरो गणो गड थे गड कंदो ई मानू हुआ जे मकसद ले कमाई गड करे जिसनो हो मदीने में ओसे पासे में को गरीब गुलाम होंदो हो उन के आजाद कराई प्रोग्राम दिहाड़े पोड़े पी अबू कुहाबा चयो अबू बकर दे खबर ही हालात मामला तो तू जेको कुछ है गड करी तो बनी गुलामन के आजाद करी तुना सब कम सही पर एकड़ी गाल बुध जे के गुलाम आजाद करी कम से कम ताकतवर के सेहतमंद कर जो कम से कम असा के त कम अचन भला असा जे तरफा आजाद केलोदा के दुख सुख में सड कदा से ईंदा अबू बकर फरमायो बाबा यो कम पंजे ले को तो कया यो कम कया तो अल्लाह जी रजा खातिर जेको कुछ है गड करे गोले मदीने में मिस्कीन चूंडे उनन के आजाद हो गया तो मन रब राजी थी ही उहे मानू नबी करीम सलाम सद कंदो गरीब आयो खणी अचो एड़ा बा जे के लप में आने सा मुजब रखदा साईं इहो ही घर में बुखारी शरीफ खोलियो किताब ज़कात खोलियो एड़ा होया जे चवंदा सा ऐलान बुधो घर में तो का विषय काने पर हाने मौको की जाया कयो साहब फरमाइंदा बाजार जो रुख कंदा से वनी मजदूरी कंदा से दिहाड़ी लगाइंदा से बोरियो खणदा से लाहींदा से वो जे को थोरो गण उजरत मिली ट्रोड़ी नबी करीम इस्लाम के दरबार में पेश पवंदा से सही ही अजो की मजदूरी अल्लाह जे नाले कुर्बान सब का पेरी आऊं तमा या सोचदारियो एकड़ो तो कुरान जे तो मोमिना तो माल तमा जो आहे ही अल्लाह जे नाले जे रब जो न था क्यों पांचो दा के तो मोमिन कोलो फरमी अल्लजीना युनफिकूना फिस्सर्राई वज़र्रा पेरी पेरी निशानियां हर हाल में माल रब जे नाले पे खर्च कदा फरमी बी निशानी बल कासिमीनल गईर कावड़ पीवीदा दुनिया चाहती थे समाज चाहतो चे माशरो चाहतो चे बारे ओड़े बारे चाहते हो समूह बारे चाहते हो दोस्त चाहते हो दुश्मन चाहते हो हर भी तमाम ना जन्नत में उहे दीदा और उहे जन्नत का महरूम रानान जिके बिन गालन जे बजाय चार गालन बुधाइन नफरत जे बजाय नफरत अदावत जे बजाय अदावत हर भी उहे जन्नत में दीदा बल काज़िमीनल गईर जिके पंजे वजूद दी कावड़ पीवीदा छो उनन के खबरा जे कावड़ जाहिर कई से छा दीदो गार नी से इन गार में फायदो कावड़ कड़ी से आगे के तानो दिनो से इन ताने जो फायदो इन कावड़ जे अनी यकीन जानो इन मामला ते तबाह किया फिलाने सा नफरत अदावत सजो डी होने जी गीबत ता क्यों दे पासे नमाज़ पाए मस्जिदों मुसल्ला पाए इमाम मोहम्मद बिन सीरीन फरमाइदा हा इमाम वकी बिन जरा अपने किताब ज़ुहद में लिखियो बाबुल गीबा में पान भर में जेकर तमाम जा को के जी गैर मौजूदगी में वो इहो चवे न फिलाने जा वार गुंडेरन पर में इहा गीबत अल्लाह जे दर ते इने जी माफी काने केर न के जे वारन जे बा असी त सजो दी दुनिया वारन जा ऐब दा उछलाई जैसा सा जो ठा कोने उन्हें के सलील के बात जन्नतों ही है मिल जेऊ
ये दुनिया जे वनी आम डिफेंस में सोसाइटी में वनो केडी कीमत बजो वेडान अल्लाह जी जन्नत एडी सस्ती है खुद रब पंजे रसूल का ऐलान करायो तो बुधो जन्नत वडी कीमती है जन्नत उन्हनि माण्हुनि खे मिली जिन हयातूं रब ले वक़फ़ करे करियूं पोइ जो तवीब उन लिस्ट में शामिल करणु चाहियो था वल कासिमीन अल गईस तहियो करे छॾियो त कहला बि कावड़ आहे ही पी छॾणी आहे इन कावड़ के नतीजे में किसा नफरत रखनी ना है अदावत रखनी ना है असा जो निसिसू मजलिसू कर जानियो अजो को नी हा बुधायो आहे काड़ी कचहरी जिते वे असा के जा एब न कढया हो जाए छडे जो मानन जे बन के तने मंजूर मिलदा मोहम्मद करीम अलैहि सलाम जा साहब दिसो मुकाद में तमा सैयदना हुदैफा बिन यमान रज़ी अल्लाह तआला अन्हु जन जो नालो बुधो हदीस के दास सही मुस्लिम में किताबुल ईमान में बाब अखबार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में हदीस किताब किताब ज़ुहद में इमाम वकी बिन जर्रा रहमहुल्लाह खोड़ सारे किताबन में हदीस वडी तजरी वडी वजाहत मौजूद है खुद तो फरमाए तो अखबरनी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिमा हुवा काहिरुन इला क़ियामिस साअह क़यामत दीजे के वडा मामला मसला थना हा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब मामला मसला के बुधाए छया बियो तो सब गालियों पाण करीमन बुधायो पर पाण करीमन इहो बुधायो ओ हुज़ैफा इन मदीने के शहर में केड़ा केड़ा मानू मुनाफिकत रब से वही जे जरिए मुके आगाही दिनिया इन मदीने के शहर में के फलाना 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 सब मानू रहंदा हुज़ैफा इहे मानू मुनाफिकत पर कमाल दर्जे जो ईमान आ कमाल दर्जे मुसलमानिया असा का मुसलमानन जा ऐब लिकाया न था जन असा का तौहीद वारन जा ऐब लिकाया न था जन असा का मासिर में कलमे पढ़वारन जा ऐब लिकाया न था जन हर जाए ते दुनिया जे ऐबन के वावरी दे नजर चूंदा दुनिया जी तानु तशरीफ में नजर चूंदा वाह मिसरे मोहम्मद करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जा सहाबी हुदैफा बिन यमान प्यारे पैगंबर करीम अलैहिस्सलातु वस्सलाम मुनाफिकन जा नाला बुधाया पूरी जिंदगी गुजरी वई के सहाबी के बदले सो मुनाफिक केड़ा हत्ता के सेना उमर जड़ो मानू बाखिर वे जो थियो तो हुदैफा का मालूम कया हुदैफा का मालूम कया केड़ा मानू जिनके मोहम्मद करीम अलैहि सलाम मुनाफिक करार दिनवा सेना उमर के बन पे बधाए सेना उमर फरमाइंदा आखिर में फैसलो कयो की खबर पवे फरमाइंदा मदीने में को मानू फौज थी तो होयो एकड़ा त पक्का पुख्ता ईमान वाला दीन वाला मानू वा पर एकड़ा एड़ा मानू होया जिनके बारे में पूरी खबर कान हुंदी हुई पूरी जान कान हुंदी हुई फरमाइंदा जने जो जे फौजगी की खबर मिलदी हुई मानू हुंजे जनाज़े दे करदा होया पर सुनो उमर फरमाए तो अमरी हुदैफा के बोलिंदो हुस लिसात सही हुदैफा इने जे जनाजे में शरीक थे तो यान पर मैं तो कड़ो एड़ो नीम आयो मदीने जे गलियन में मदीने जे पाक शहर में करे मानू जे मौत दी खबर हरी वई फिलाने मानू जो फिलाने टाइम ते जनाजे जी नमाज़ फरमाइंदा मुके खबर हुई मुके अंदाज़ो हुयो मोहम्मद करीम अलैहि सलाम जो प्यारो सहाबी हुदैफा अक्सर मस्जिद में बैठो हुयो फरमाया तो अजरे फिलाने मानू जे जनाजे जो टाइम जो मानू उनजे जनाजे दे वजन लगा मुंह रुख कयो मस्जिद जो दिसा हुदैफा नमाज़ ते वने थो या न फरमाया तो ची करे हुदैफा जे वे जो बीठो वा हिन मानू में मुझे नजर आ दिसा तो थी करे नमाज में शरीक थे तो या न फरमाया तो न उठा ताजो मुझे हुदैफा दुखे बुधाया जे फिलानो मानू फौत थी वा फरमाइंदा उमर मुके खबर आ फौत थी वा हुदैफा तो के यो बुधाया उने मानू जी नमाज जनाजा जो टाइम थी वा फरमाइंदा उमर मुके खबर आ हुंजी नमाज जो टाइम थी वा फरमाइंदा गरीब चप नब्या चोरिंद इने मानू जे बारे में मिस्टर मोहम्मद करीम अलैहि सलाम मुके छा चयो हो फरमाइंदा वरी निकरी वयम वनी दरवाजे पे बीठो वा सामो नजर थन मानू जनाजे दे वजन पिया पर पोई ते दिसा पे मन हुदैफा उते ही पोई ते वारी वारी दिसा तो हुदैफा न पियो दे मुगे पक थी वई इहो हो मानो वाले के मोहम्मद करीम अलैहि सलाम मुनाफिक करार दिनो वा जिन मानू जे पोया हलन जी रसी मुके तवा के तलकीन कई पर भी फैना मानू बेमिस्लिमा फकत हितदो जब हिदायत वाला उबे सीधा ये जिंदगी जो तिरनी तरीको मोहम्मद करीम अलैहि सलाम के साल वालों हुंदो वसाबिकुल
साबिकून अल-अव्वलूना मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीना तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु। तमाम रब उन्हनि खां राज़ी थींदो जेके मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जे असहाब जे नक्शे कदम ते हलिया। उन्हनि जे हयातिन मां मालूम थिए थो जे जन्नत दी मंज़िल चाहियो था रब ख़ातिर वञो कावड़ू पी वञो। केॾी सुहिणी ॻाल्हि, थोड़ी देर जे लाइ पी पियो रब खां बदिलो करो। छो था पंहिंजी कावड़ कढी तानो ॾी गार ॾी गीबत करे असीं था सम्झो असां हुनखे ज़लील कयो। हू ज़लील थियो नथो, तूं थी वे। हुन जा मामला थिया नथा पर तो पंहिंजे लाइ बबाल तयारु कयो। अहिड़ा माण्हू हुआ हुननि जूं ज़िंदगियूं एॾियूं सुहिणियूं हुयूं, एॾियूं सोभारियूं ज़िंदगियूं हुयूं। इमाम इब्न साकर तारीख़ दिमश्क में सिना उमर जे हालात में लिखियो। हिकिड़ो सहाबी सगुर सिना जुबैर बिन मुतइम तो फरमाए हज जो टेम हुजे सुहिणो अमीरुल मोमिनीन छा ते हिन माण्हू जी ताक़त आहे जो पाण खे फरमायो जंहिं घटी माचे तो शैतान हिनखे ॾिसी घटी मटायो वञे। उन पाए जो माण्हू आहे जुबैर बिन मुतइम फरमाए तो हज जे मैदान में मुज़दलिफ़ा मीना अरफा हिन जाइन ते हिन माण्हू खे ॾिसां थो पर गॾो गॾु हिकिड़े ॿिए माण्हू खे बि ॾिठमि वॾो शरीर हो, वॾो शरारती हिकिड़ो बेहतरीन क़िस्म जो माण्हू हो। ॾिठमि त हज जे ॾींहंनि में मुज़दलिफ़ा मीना अरफात ने जाइन ते सुहिणे उमर जे पोयां हले पियो, बार बार हेॾा पत्थर खणी सुहिणे उमर खे पियो हणे। छा था सम्झो कोई घटि माण्हू आहे? यकीन ॼाणियो इशारो करे त मुसलमाननि जी क़ौम ने माण्हू खे मिलिया मेट करे दुनिया के ॾसो पियो वञे। वो माण्हू बार बार पर मैं तो हिकिड़े बार ॾींहुं ॾिठमि ज़मीन ते झुकियो इन माण्हू वॾो पत्थर खयो खणी करे अमीरुल मोमिनीन खे एतिरो त ज़ोराए तो उन जे मथे में कयो। ॾिठमि त अमीरुल मोमिनीन जे मथे मां रत वही करे जिस्म ते वहण लॻो। कमाल दर्जे जो अंदाज़ आहे। नज़र खणी करे निहारियमि त अमीरुल मोमिनीन जे वजूद ते काई कावड़ कान्हे। सुनबी दाऊद पढ़ो, किताब अदब पढ़ो, बाब कस्मिल गैस पढ़ो। मिठड़े मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो जेके माण्हू कावड़ू पीअनि था अल्लाह उन्हनि खे जन्नत जे आला मकाम ते जायूं ॾींदो। ख़र्च कयो, कावड़ पीओ, तहियो करे छॾियो। ऐं तमाम अॼु खां पोइ घर में बचड़ा माउ पीउ दोस्त अहबाब माशरो समा कावड़ लाइ करे ही जलसनि वारियूं ॻाल्हियूं कुझु पाण ते लागू त कयूं न। तव्हांखे ॾिसीं असीं बीमार आहियूं दवाऊं वठूं था कुझु इस्तेमाल त कयूं। वॾे खां वॾे सर्जन वटि वञी करे वेहूं लेटर सॼो दवाउनि जो लिखी ॾे न वठूं न खायूं वञण जो फ़ाइदो। ही जलसा ही प्रोग्राम अल्लाह रसूल जो ॻाल्हियूं ही मुंहिंजे तव्हांजे इलाज लाइ अॼु खां तहियो कयो त कावड़ न आहे कढ। ॿी शइ टियों अमल फरमी वलाफीना लिन्नास ओ तमाम मंज़िल उहे माणीदा जिन रब ख़ातिर माण्हुनि खे माफ़ कयो। ईअं हलदे घुमदे फिरदे ही दिल में नज़र कंदा कयो, यकीन ॼाणे कंदा कयो। नबी सही जी हदीस है पाण फरमाए इन्नल्लाह ला यंदुरु इला सुवरिकुम वला अजसादिकुम वलाकिन यंदुरु इला कुलूबिकुम व मालिकुम। सुने रसूल जा कलिमात सोन जी मस सां लिखण जहिड़ा पाण फरमाए अल्लाह ताला तव्हांजे जिस्मनि खे कोंदो ॾिसे, तव्हांजे सूरतनि खे कोंदो ॾिसे, रब जी नज़र तव्हांजे दिल ते आहे। ही ॾिसो असांजी दिल में ॾिसूं था नफ़रत आहे, फिलाणे लाइ नफ़रत आहे, फिलाणे लाइ नफ़रत आहे, फिलाणे लाइ नफ़रत। रब कीअं राज़ी थींदा? ॿिए पासे निमाज़ूं बाहिनि, रमज़ान अचे थो रोज़ा बाहिनि, हथ में तस्बीह बाहे, ज़िक्र फ़िक्र बाहे। जंहिंजी शइ ते रब जी नज़र उहा गंदी करे वेठा आहियूं। फरमाई मंज़िल कॾहिं माणींदो त इहो कयो वलाफीना लिन्नास के कुझु बि कयो माफ़ कयो। ही ज़िंदगी मिली छो आहे? तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्कु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर अल्लज़ी ख़लक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। हे रसी तमाम के जिंदगी इन्हें ले दी है हर फरमाया निशान तमाम भला अमल के तो करे। हलता हलल इंसान ही मिन अद-दहर लम यकुन शैय्यन मज़कूरा। इंसान हो वक्त याद कर तेरे दुनिया में तू जो नालो निशान कौन हो। 50 साल में 100 साल में तो केस नानी दो हो तू तो दुनिया में हुई कौन को रब इशारो दिनो 50-100 साल में तो जो नालो ही कौन हो। पर अन करीब 50-100 साल का तू गाल फ्री वरी उते ही दई ही जिंदगी को मुख्तसर टाइम तो के पोखण लाग लियोगा। इन्ना खलकना इंसान मिन नुतफतिन अमशाजिन नबतली फजअलनाहु समीअन बसीरा। ई हेडो सारो वजूद सा तो के को इन्हे जे करे दिन बात दिसू तू करी छा तो
अलिफ लाम मीम हसिबन नासु अन युद्रकू व यक़ूलू आमन्ना व हुम ला युफ्तनून वलक़द फतन्ना अल्लज़ीना मिन क़ब्लिहिम फलियअलमन्ना अल्लाहु अल्लज़ीना सदक़ू व लियअलमन्ना अल-काज़िबीन। पर मेरे को दावन ते कम कोन हलो कुछ करनो तो असा अजन के आजमायो सा तवा के आजमाईंदासे। हे जिंदगी तवा के अमल जेले मिलिया यकीन जानो विख विख ते अमल मौजूदन विख विख ते नेकियूं मौजूदन। सीनो कुशादो करे चो दुनिया के माफ कयो रब वरी तुके माफ करे जरींदो। माफ कयो ही नेकी तव ही अजर तव। सुने रसूलुल्लाह जी जिंदगी ॾिसो सहाबा जी जिंदगी ये माफ कयो। काफी सारे मेडिकल जे डॉक्टर वञी माण्हुनि खे जोदा फिलाणे खे फाले जा फिलाणे खे ही बीमारी आहे फिलाणे जो दिमाग़ी मसलो आहे। छो थियो त फिलाणी कावड़ फिलाणे सां कावड़ हुई उन बाह में सोचे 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 आख़िर अली थी। वो अल्लाह जबानो ज़हनन के साफ कयो दिलन के साफ कयो। पर में मंजिल उहे माणींदा जेके पंहिंजूं दिलियूं साफ कंदा। वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। अल्लाह के नेकी करण वारा वणन था। नेकी कयो वक्त जो कदर कयो नेकी कयो उथंदे वेंदे घुमदे फिरदे। अॻियां छा फरमाई वल्लज़ीन इज़ा फ़अलू फ़ाहिशतन औ ज़लमू अनफुसहुम ज़करुल्लाह। उहे मंजिलूं माणींदा हिन मुख़्तसर ज़िंदगी जे बदिले में अॻियां तवील तरील ज़िंदगी उन्हनि जी संवर बि जिन खां जॾहिं बि कोताही थिए जी कोताही थिए फिल फौर उनखे अल्लाह यादि अचे। अल मियां अॼु फजर छो निकिरी वई ज़ुहर छो निकिरी वई ही हिनखे मूं तानो छो ॾिनो अॼु मूं हिन मजलिस में ही बुरो जुमिलो छो चयो। अल्लाह याद अची वने तो किथे मुझी 50 साल जी कमाई इन हिकड़े कम जे करे ज़ाया कोन थी वई। ही सब शयूं मुमकिन थव। मशहूर हदीस आहे मुस्लिम शरीफ जी किताबुल मनाकिब जी सेना बिलाल सलमान सुहेब जी फजीलत जो बाबा सोनो सिद्दीक अकबर घटी मां वियो मशहूर हदीस आहे। ॾिठई सेना बिलाल सेना सलमान सेना सुहेब टई सहाबी बीठान बीठे बीठे हिकिड़े मक्के जे वॾे सरदार मुशरिक जो ज़िक्र पिया कनि। सोने अबू बकर को बीठे बीठे एतिरो उन्हनि खे चयो पर तव्हांखे जुगाए कोन थो सादड़ा गुलाम माण्हू आयो तव्हां पिया सरदार जो तस्करो कयो न कयो उन जो तस्करो। इहा ॻाल्हि करे सोनो अबू बकर वियो उते मस्जिद में वञी पहुतो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बोतल पाण करीम खे साईं अॼु आयसि बे टे माण्हू बीठा ही ॻाल्हियूं कहिड़े ते मूं ही चईमान पाण फरमायाऊं अबू बकर लइन कुंत अग़ज़बतहुम लक़द अग़ज़बत रब्बक। इहे जुमला चई जे तो इन्हनि खे नाराज़ कयो आहे भले केॾियूं बि इबादतूं थिए तुंहिंजो रब तोखां नाराज़। ही ॻाल्हियूं नसीन थियूं तव्हांजी झोली में जेकियूं बि नेकियूं आहिनि सभु पंहिंजी जाइ ते पर जे अॼु ताज़ो गुनाह करे आया डिॼो किथे तव्हांजा सभु अमल ज़ाया थी किथे इन गुनाह जे करे वरी रब जे गज़ब खे न दावत ॾिनी हुजे। इहे ईमान वारा फरमी वल्लज़ीन इज़ा फ़अलू फ़ाहिशतन औ ज़लमू अनफुसहुम ज़करुल्लाह। इन दुनिया जे मुख़्तसर सफ़र खां बाद में जेके अॻिते जे तवील सफ़र में इज़्ज़तूं माणींदा हुननि जी हिकिड़ी निशानी आहे जॾहिं का कमी कोताही थी वेंदी फिर फौर रब यादि ईंदो। मिले मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो तव्हांखे ईमान वारनि ऐं बेईमाननि जी तफ़रीक़ ॿुधायां। पाक करीम अलैहिस्सलाम फरमायो जेकॾहिं मोमिन खां कोताही थी वेंदी नंढो को गुनाह थी वेंदो पाण फरमाईंदा ईअं महसूस थींदो ईअं लॻंदो ॼण हिकिड़े जबल जे हेठि वेठो आहे जबल जे मथां आंदो वियो आहे हुनखे चयो पियो वञे मियां अन क़रीब ही जबल तो ते गिराईंदासीं। पाक करीम फरमाईंदा उन टाइम ते माण्हुनि जे दिलि ते केॾो ख़ौफ़ तारी हूंदो केॾो डप तारी हूंदो त हेॾो सारो जबल मुंहिंजे मथां किरी पए। मिठड़े मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो तव्हां मां जेको मोमिन हूंदो गुनाह करण खां बाद हुन जे वजूद ते इहे कपकपी जो आलम तारी थींदो यार मुंहिंजो रब मूंखां नाराज़ थी वियो यार जेकॾहिं या कोताही मौत जे टाइम ते मुंहिंजी बर्बादी जो सबब बणजी वई सकरात में छा थींदो कब्र में छा थींदो क़यामत में छा थींदो। बस साॻी यादि फरमाई बेईमान इंसान हुआ दुनिया में वॾे खां वॾो गुनाह करे वेठो वॾे खां वॾी ख़ता करे वेठो पर फरमाईंदा कज़ुबाद मर अला अनफिही उन जो मिसाल इहा जन्नत तऊं मक्खी ढकले छॾी। हिन ग़ीबत कई हिन कूड़ ॻाल्हायो हिन ज़ुल्म कयो हिन ज़्यादती कई
हिन ही गुनाह जो कम कयो, हिन ही गुनाह जो कम कयो, काई निदामत काने, काई गलती काने, काई परेशानी कोने। रब जे प्यारे हबीब अलैहिस्सलाम 1400 साल में बुधाए छड़ियो त एड़ो माण्हू समझी वने त वट ईमान नामी शइ काने का। जेकॾहिं ईमान हूंदो वल्लज़ीना इज़ा फ़अलू फ़ाहिशतन औ ज़लमू अनफुसहुम ज़करुल्लाह। कभी कोताही थी फिर वो याद आयो यार जे केड़े बादशाह का खिटाईंदम, हां ये कम करे वो केड़े बादशाह के नाराज कयो। ज़मीर यो फैसलो दे मुंहिंजे वजूद ते ॾहका उतारी थे फरमेरो को इत्ते बन वस्तगफरू लिज़ुनूबिहिम। ओ खुद खबर पे यार ही गुनाह तो लिख दियो न दुनिया जे रबड़ सां रहंदो न दुनिया जी मस सां रहंदो। हिकड़ी शइ ने के रहंदी थड़ी दे दर जी माफी वस्तगफरू लिज़ुनूबिहिम। पो पर गुनाह जी माफी मिले को यकीन जानो ता के शुरू में बदसे नसी सजा कारा लगा पिया, गर्क लगा पिया। अजो के डी के दिसो के खा नमाज रजी वई, के खा जिक्र रजी यो, के खा तानो निकरी यो, के खा गीबत निकरी वई। को पछताओ कोने, का गणती काने। अगर जे इल्म समझ सोच आहे सही को इस्तिगफार कोने। हई जे इस्तिगफार आहे भी सही अज असा जो इस्तिगफार केड़ो वा। गलती थी भी बच कर चो अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह मौला माफ कजा बेडी गुनाह ही विसरियो। शैतान सां ते तो हमलो कयो वा अज का 50 साल अग में नेकी कई हुंदे वो नेकी याद आ मस्से ठराई विसे मदरसो ठरायो होसे ओहू नेकी जो कम कयो से ओहू नेकी जो। हालांकि दीन चे तो नेकी करे विसारे कयो याद करना दब तो गुनाह याद कयो। असा के तो सुबह वाला गुनाह शाम जो याद कोन। रब तो फरमाए फस्तगफरू लिज़ुनूबिहिम माफियों करो याद कयो। अम्मा आयशा जड़ी अजीम खातून ना मुस्नद अहमद पढ़ो हदीस आयशा जी सीरीदा एकड़े वारे पंज भाणे जे नाराज थी पई जी तो सा कोन गलाइंदस कफ कसम खड़ी करियो बस तो सा गलाइणी ना। कुछ देर का वरी बेन चयो समझायो बीबी साहबा तवा कफारो अदा कयो तवांजो गुन कसम कयो तो पंज भाणे जे सा गलाइंदस कान। बीबी साहबा ये न कयो इंसान भी कावड़ आई कसम खयो। कुछ देर का मुझे कावड़ लथी चयूं ठीक है आऊं कफारो ॾियां थी अपन भाणे जैसा ॻाल्हायां थी पर दिल में ने शे इन फिक्र थी भरायो कोताही तो थी वई। कफारो तो ॾिनम पर कफारो अघियोले कोन अघियो कबूल पियोले न पियो। अब्दुल्ला बिन अब्बास फरमाए तो कई जगहन ते औरतन जे विच में वेही करे बीबी साहबा इन गाल करे के याद करे रोईंदी वो पंजी पोती लाहे पंजा गोढ़ा उगंदी जिंदगी भर जी गाल फरमाए थी कई चक्करिए जो वो गोढ़ा उगी उगी बीबी साहबा पंजी पोती आली करे करे ही मानू होया हिकड़े वारे जी कोता ही उनन के हयाती भर खुटकंदी ही ऐं हकीकत बतब फरिश्तन ते लिखी के जो ना ही दफ्तर में तो महफूज थी वई ना मुझे वादे विसारण सा विसरी वेंदी जा ही तो लिखी पईया साना उगे इन जेके माफियों घुरे पंजे रब का इस्तिगफार करे जिंदगी सुबह शाम रात दी उन्हें मालिक का सहाबा मा तो दिसो एहरात फिक्र बंदा चंदा सा के मारे के दियो तो मशहूर वाकया बुधो था ना उन्हें खामदिया कबीले जी औरत जो सही मुस्लिम में किताबुल हुदूद में बाब रजमिल हुबला में नबी करीम इस्लाम के सामने आई नौजवान औरत अर्ज करे या रसूल अल्लाह सल्लम मुके संसार कयो मुके पाक कयो जिंदगी गुजरी वियूं असां मौलवी जो बुधाइंदे खपी वियूं तव्हां जो बुधने खपी वियूं यकीन जानियो हाल मुंहिंजो बुहो अवाम जो बुहो अचो तो सुजाल यकीन जानियो ही वाकया मुझे तव्हां जे ज़मीरन के झिझोड़ींदा। मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जा साहब फरमाइंदे लप खर्च कन दुनिया ओहद जबल खर्च करे मुकाबलो कोन कदा उन्हें पाए जा मानू अरे औरत सामो जी शादी जावे चहिली या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है मोहम्मद करीम सल्लल्लाहु के पाक गयो पाक करीम सलाम फरमाइंदा जी औरत मुझे चवन जो मुझसे चाहे हर करे दी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का गुनाह जो कम थी विवापतकारी थी भैया चाया थी मुके दुनिया जी सजा दियो खड खोटरे करे जेल की जमीन में दफन करे मुझे पतराव करे मुके मारियो या सदा सही वीदम पर पंजे गुनाह जो बाल खड़ी करे आखिरत ले न वना। मिठड़े मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो तुझे पेट में बारड़ो थी चुको वा वन्यू वापस जिने बालो पेला ते तदे अचजा जेने हाल में तो के रजम कंदा से तू तुम्हारी विनी जो बालो रजम थी वीलो हदीस में वा औरत पंजे घर देरवानी थी या तवील जमानो गुजरी वियो तवील सो गुजरी वियो या औरत आई या
चंद्रिका जो मासूम बालों ने हथ में आ अरे मिसरे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम के सामने आई आ मुसलमानों और कदा हलो ही मानो होया जिन कुरान के समझो हुयो ही मानो होया जिन मोहम्मद करीम अलैहिस्सलाम दी तालीम के समझो हुयो ही मानो होया जिन पर रब के सुनातो हुयो ही मानो होया जिन रब दी शरीयत के जातो हुयो जिनकी जिंदगी मुके तमा के मुखातिब थी करे मौका तमा का सवाल करे थी खुदा तो दीन में अच्छा हासिल कयोवा तो कुरान में अच्छा हासिल कयोवा कलमे के बावजूद तो मोहम्मद करीम अलैहिस्सलाम दी तालीम में अच्छा हासिल कयोवा आसा दी जिंदगी दा राख पड़ी वठू बिस असा मोहम्मद करीम अलैहिस्सलाम दी जिंदगी में अच्छा हासिल कयो असा कुरान जो सबक किए पढ़वा अज नंढो मासूम बार हिकड़ी अमर जे हथ में आ सामो ची करे वेही करे थी तहिली या रसूल अल्लाह तहिली या रसूल अल्लाह तहिली या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और मिसरा मोहम्मद करीम अलैहिस्सलाम के पाक कयो और मिसरा मोहम्मद करीम अलैहिस्सलाम के पाक कयो और मिसरा मोहम्मद करीम अलैहिस्सलाम के पाक कयो पाक करीमन वजह पूछी और तुझे चवण जो मुझसे चाहे तुझे चुगल जी माना चाहे औरत गाल दोराई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु फिलाने जमाने में तुम्हारी दरबार में आई हुयम जब वापस कयो हो तुझे पेट में बाढ़ हुआ ये बाढ़ जने जमी पवे तने जा या रसूल अल्लाह सल्लल्लाहु महाने बाढ़ पे जमी पिवा हाने बाढ़ खड़ी करे आई हाने मुखे रजम कयो वडो वक्त थी विवा गुनाह के कोताही के इनके पंजो गुनाह यादा इनके पंजी कोताही यादा इनके खबर आजे माफी न मिली रब के अजाब को कोई पहचानो वालों कोने मोहम्मद करीम अलैहिस्सलाम की सहाबियत बनी जाए दे मस्जिद नबी जो नवाज बनी जाए दे हे जमाने में रब पैदा करो सब गाड़ी बनी जाए दे फिर जैसी रब के तो माफी न मिली कामयाबी कामरानी कान मिलती मिसरे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम नंढे बार के नजर की पान फरमाए खातून जेकर तो के रजम कदम जेकर तो के रजम कराइंदम इने बाडरी पर गोर के लदो वापस वन जने यो बाड़ो मानी खाइन दी उन जो थोड़ो पुख्ता मिल जो ते तने जना तो के रजम कदम हदीस में जो इतरो जमानो गुजरी वियो इतरो वक्त गुजरी वियो वो बाड़ो तो थीवा मानी खान में शुरू कया वरी वक्त आयो दुनिया निठो जमाने निठो हदीस से किताब लिखो अज मोती तो ते ही पैगाम पहुंचायो पे वजे ही थोगन दिल मान वारा यार लड्डू तो खेबा लड्डू को खेबा इन शादी गजन करन मा मुजा बजना ला खजना इने कब्रिस्तान जे कुंडन में तो के भोके दफन थड़वा फिर आवे तो अज फैसलो में कब्रिस्तान जे कुंडन में वने गुनाहन जा बड़ा बड़ा अंबार खड़ी करे दफन थु अकल मंदी काने अज मोक्यो वा गुनाह माफ करायो सिवार करायो पिछले मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो चले अच जा जने यो बार मानी खान जो गोते हदीस में जो वक्त आयो ज़मानो आयो बार मानी खान जी उम्र के पगोवा या औरत बड़ी कच्छ ते बारड़ो खणी आई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु में बारड़ो खणी आई हदीस में जो मानी जो टुकर बारड़े जे हथ में हुजे सागोई ज़बान ते जुमलो तकहीर ली या रसूल अल्लाह अल्लाह जे रसूल मुके पाक कयो एकड़ो गुनाह पर समझे थी जैसी सजा न मिलती पाक कोन थी ना असा जो जिंदगियों भरियो पियो ने पो बदा जो पाक नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया कि वठी वञ वञी रजम कई फस्तगफिरू लिज़ुनूबिहिम पर में ईमान वारा उहे थव जेके वडे सब खां वडे बादशाह जी नाफरमानी करे कभी विदा जैसे माफ न कई को चाढ़ी कोने अदा फरमाई हम यगफिर ज़ुनूब इल्ला अल्लाह याद रखी जो माफ करण वारो बादशाह हिकड़ो आ मता दुनिया के सामू भला थी वनो दुनिया के जाई सही करे कितरा सारा मानू असा माशरे में डिठान गुनाहन में जिंदगी गुजरी तोबा थी गसत कोन आयो छो तोबा कण का बुने सौदा के कब्र जी छंड भूक पियो करे के मौलवी साहब के पीर साहब जी चपलू पियो खणे के पीर साहब मौलवी साहब जे सा मदब जे हाथ बदो बीठो ए पंजी दास्तान वरी केड़ी तो बुधाए यार माजी में डाडो गुनाहगार हाने तोबा कई दम हाने जे साईं जो दर वसाए मियां वसाणो थी तो मथे साईं जो दर वसा वो जो तो मुखा सवा को माफ करने वाला बिया ही कोने को वरी क्या फरमाई पर में वलम युसिरु अला मा फालू व हम यअलमून ओ जेके वडियूं अज़मतन वाले मंज़िलूं बुधोदा न उन्हनि खे उहे माणीदा जेके गुनाहन जा आदि कोनन कदे किस्मती
कंहिं जाइ ते गुनाह थी वेंदो वरी बि गोॾा सटे पंहिंजे रब खे माफ़ियूं वठंदा नमाज़ छॾण जा आदि गीबत करण जा आदि हराम खाइण जा आदि कूड़ जा आदि ठगी जा आदि ज़ुल्म जा आदि ज़्यादती जा आदि गुनाहनि जा आदि कोन्हनि फरमाई जिन माण्हुनि न इहे कम कया सॼी यादि में रब जी वॾो सुहिणो सबक़ु ॾिनो यकीन ॼाणो इहो मफ़हूम असांजे दिलि दिमाग़ में वेही वञे मुंहिंजे तव्हांजे कमज़ोर हाल जे सुधारे लाइ काफ़ी आहे फरमाई गुनाह बख़्शिराए तव्हां मां कहिड़े जवान जी या ताक़त आहे जो चए त गुनाह खणी वेंदो त रब खे मुंहुं ॾींदुसि तूं त इंसान खे मुंहुं कोन थो ॾेई सघीं क़बर क़यामत में छा मुंहुं ॾींदे मौक़ो अथई अॼु माफ़ कर ॿी शइ जेके शयूं हासिल करी पियो हे तो वटि अॼु आहिनि सुभाणे तोखां धार थियणी वञी अटल हक़ीक़त आहे उन जे करे उहा दौलत कमा जेका सदाईं तोसां गॾु हुजे अल्लाह जी रज़ा अल्लाह जी मुहबत अल्लाह जी जन्नत उन खां पोइ फरमाई इहे माणींदा उहे आदतूं पैदा जंहिं बि हाल में उन हाल सारो ख़र्च कर ग़रीबनि मिसकीननि जी मदद कर उन खां पोइ पंहिंजी कावड़ पी वञ ही विख विख ते माण्हुनि जी ॻाल्हियुनि ते कावड़ूं करे पोइ उनखे उन बुनियाद ते गीबतूं उन बुनियाद ते लानतां नी मंज़िलूं मिलियूं रब ख़ातिर कावड़ पीअण सिख पर इहो बि कोन्हे त वक़्ती तौर ते पी वञी दिलि में दफ़न कजे मौक़ो ॾे त वेर वठांसि मौक़ो ॾे त बदिलो वठ न रब ख़ातिर माफ़ कर तन्हाई में वेही करे पंहिंजे पाण खे चओ पंहिंजे दिलि खे ॾिसी चओ दुआऊं कर मुंहिंजा अल्लाह मुंहिंजे दिलि में कंहिंजे लाइ का बदी कान्हे पर मुंहिंजा मौला ऐं वरी बि कमज़ोर आहे मज़ीद तोखां इस्लाह जो सुवाल थो कयां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि माण्हुनि जी बि इज़त ऐं अज़मत बयानु कई जेके राति जो सुम्हनि था इहो सोचे करे त मुंहिंजी दिलि हर कंहिंजी बुराई साफ़ आहे माफ़ कयो हर कंहिंखे नेकियूं कयो जॾहिं कोताही थी वञे फिलफोर सोचो यार अबे अम्मा मिट माइट दुनिया जे ताक़त वारे खे कंहिंखे कुझु चई उहो थोरी देरि खां पोइ चईंदो यार हीउ जुमिलो हिते कढणो न हो यार हीअ ॻाल्हि न हुई करणी पर मज़ो तॾहिं थींदो जॾहिं तुंहिंजे वजूद ते रब जो अहिड़ो तारुफ़ वेही वञे हर गुनाह खां पोइ चई यार उन बादशाह खे त नाराज़ कोन करणो जे उहो नाराज़ आहे त पोइ बाक़ी बचो छा उन खां पोइ पंहिंजे गुनाहनि जी इस्तिग़फ़ार में लॻी वञो ॿुधो उन खां अलावा कोई माफ़ करण वारो आदतूं गुनाह न बणायो हीअं गुनाहनि खे चंबड़िया पिया नमाज़ कोन थो पढ़े वॾे वक़्त खां कोन थो पढ़े पोड़ो थी वञा कोन थो पढ़े घणे ॻाल्हाइण जो आदी आहे गीबत जो आदी आहे ठगी जो सभु गुनाह असां फरमाई जेकॾहिं हिन गुनाहनि खे आदत बणाए करे दुनिया मां लॾींदव रब जी रहमत जा मुस्सैब कोन हूंदो आख़िरत जे अज़ाब लाइ तयारु थियो गुनाहनि खे छॾे ॾियो फरमाई इहे कम जेके कंदा न उलाइक जज़ाउहुम मग़फ़िरतुम मिन रब्बिहिम इन्हनि खे पंहिंजे धणी जे दर जी बख़्शिश नसीब थींदी पाण थो ऐलान करे पंहिंजे क़ुर में चए थो हिननि खे माफ़ कंदसि जिन ही कम कया जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहार इन्हनि जवाननि जे लाइ त मूं जन्नत ठाही आहे वनेम अजरुल आमिलीन कमाइनि सभु था ईअं कोन्हे त दुनिया कम सभु कमाईंदा पर रब थो फरमाए सभ खां बहितरीन कमाई जो बदिलो हिननि माण्हुनि खे मिलणो आहे त मुंहिंजा मोहतरम दोस्तो मग़रिब खां वठी करे हेसी ताईं जेके ॻाल्हियूं मूं तव्हां ॿुधियूं आहिनि ज़रूरत ने ॻाल्हि जी आहे सभु जलसा प्रोग्राम मूंखां तव्हां खां मुतालबो तक़ाज़ा इहो था कनि सुभाणे हुई मरी रब जे दर ते पेश पवणो अथव मज़ो इन में आहे अॼु गोॾा सटियो ताक़त ॾे हूंदे पंहिंजा हथियार फिटा कयो ॾिसो आहे न कॾहिं बि फ़ौजूं पाण में विढ़नि थियूं मुक़ाबिलो थिए थो पोइ जेकॾहिं अॻियों मुक़ाबले में हावी थियो वञे पोइ हथियार फिटा कनि पोइ त मज़ो कोन्हे हीअ दुनिया जो हिकिड़ो मिसाल आहे मज़ो तॾहिं आहे ताक़त ॾे हूंदे तव्हां हथियार फिटा कयो हुन रब जे साम्हूं त असीं हुई हक़ीर आहियूं फ़क़ीर आहियूं कमज़ोर आहियूं अचो रब खां ॾाढो कोई कोन्हे रब खां ताक़त वारो कोई कोन्हे जेकॾहिं उन खे नाराज़ करे दुनिया जे बलबूते ते केरु कामयाबु थिए हा फिरौन कामयाबु थिए हा अबू जहल कामयाबु थिए हा वॾा वॾा सरदार आहे यकीन ॼाणियो रब जे मुक़ाबले में जेको बि आयो उनखे मुक़दर में हार ई नसीब हुई ऐं तव्हां हिननि हक़ीक़तनि खे दिलि सां तस्लीम करे पंहिंजे मालिक जे दर ते मोटी अचूं त इहो कयूं इंशा अल्लाह बाक़ी जेका ज़िंदगी बची आहे इंशा अल्लाह अहिड़ी गुज़ारींदासीं जो असांजो रब सां मां राज़ी हुजे बल्कि असांजी इहा कैफ़ियत हुजे क़ुर में अल्लाह ताला ॾसियो सचे माण्हुनि जी निशानी फतमन्नउल मौत इन कुंतुम सादिकीन सच्चा माण्हू आयो क़ुर पंहिंजे ज़माने में मुखातिबनि खे चओ जेको सच्चा आयो मरण जी तमन्ना कयो माना सच्चा हुजो तव्हांजी दिलि एॾी मुतमइन हुजे यार जेकॾहिं हिते वेठे वेठे मूंखे मौत अची वियो मूंखे यकीन आहे मुंहिंजो रब मूं मां राज़ी आहे मूंखे यकीन आहे मुंहिंजे लाइ जन्नत जा दरवाज़ा खुलिया पिया
रब से सच्चन माण्हुनि जी निशानियूं दसियूं तव्हां अहिड़ा ईमान ते दीन ते पुख्ता थी वञो तव्हांजो अंदर जो वजूद गवाही ॾे तव्हांजो ज़मीर गवाही ॾे घर वेठा हो ऑफिस में वेठा आहियो गाॾी ते वेठा आहियो ॿनी ते वेठा आहियो तव्हांजी दिलि मुतमइन हुजे असां पंहिंजे रब सां अहिड़ी सचाई अख़्तियार कई आहे असांजी दिलि मुतमइन आहे जे हींअर बि साह जो सॻो टुटो उहो असां मां राज़ी आहे साह जो सॻो टुटो त इंशाअल्लाह हितां खां वञण थियो अल्लाह जी जन्नत में दाख़िल थींदासीं अचो तव्हांखे इब्तिदा में रसियमि सभु मरीज़ आहियूं ही दीन इलाज ॾिसियो आहे इन इलाज खे अख़्तियार करे पंहिंजे मालिक जे दर ते मोटी अचूं अल्लाह पाक मूंखे अव्हांखे मिड़नी खे तौफ़ीक़ ॾे असीं पंहिंजी इस्लाह कयूं पंहिंजे सरदार मिठड़े मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जी सीरत खे अख़्तियार कयूं असहाब जी सीरत खे अख़्तियार कयूं अहल बैत जी सीरत खे अख़्तियार कयूं मौला करीम मूंखे अव्हांखे मिड़नी खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाह।